أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إذا جاءك المنافقون قالوا نشهد إنك لرسول الله والله يعلم إنك لرسوله والله يشهد إن المنافقين لكاذبون رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي الحمد لله الصلاة والسلام على رسول الله وعلى آله وصحبه أجمعين أما بعد السلام عليكم ورحمة الله وبركاته. ये आयत हुई सूरह मुनाफिकून जो सूरह मुनाफिकून जेका 63 नंबर सूरह है कुरान में ऐं इहा मदनी सूरह है। जॾहिं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीने में हुआ तॾहिं इहा सूरह नाज़िल थी ऐं उन में अल्लाह सुब्हानहु व तआला असांखे मुनाफ़िक़नि जे बारे में ॿुधाए थो त मुनाफ़िक़ केरु हुया, मुनाफ़िक़नि खे एड्रेस थो करे अल्लाह ताला। त इहा इन में 11 आयात आहिनि टोटल। त मुनाफ़िक़ जेको आहे, जीअं तव्हां तमामु आसानी सां पंहिंजे कंहिं फैमिली मेंबर खे, पंहिंजे कंहिं दोस्त खे, पंहिंजे कंहिं सुञाण वारे खे या तव्हां सां को मुख़ातिबु आहे उनखे मिंट में या त इहो सोचींदा इहो मुनाफ़िक़त थो करे या उनखे चई छॾींदा अगरि तव्हांजो को क्लोज़ आहे त हू मुनाफ़िक़त थो करे या कंहिं दोस्त सां ॻाल्हाईंदा चवंदा हुन माण्हू मूंसां मुनाफ़िक़त कई। त असां वटि जेको जनरली टर्म मुनाफ़िक़त सम्झो वेंदो आहे, मुनाफ़िक़ खे सम्झो वेंदो आहे त उहो ज़बान सां कुझु चए थो पर उनजे अंदर में ॿियो आहे। टू फेस पीपल जेके चवंदा आहिनि त हिकिड़ी ॻाल्हि हिकिड़ी थो करे पर उनजे अंदर में जेका उनजी नीयत आहे उहा ॿी आहे ऐं उहो सही स्ट्रेट फॉरवर्ड ॻाल्हि नथो करे। उनखे असां जनरली टर्म में मुनाफ़िक़ चवंदा आहियूं। पर अल्लाह सुब्हानहु व तआला इन टॉपिक खे कीअं असांखे ॿुधायो आहे ऐं मुनाफ़िक़नि खे कीअं एड्रेस कयो ऐं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुनाफ़िक़नि सां कीअं डील कयो ऐं असहाबा रज़ियल्लाहु अन्हुम उन्हनि जेको आहे मुनाफ़िक़ इन टॉपिक खे, इन सब्जेक्ट खे पंहिंजो पाण ते कीअं अप्लाई कयो उन जे बारे में अॼु ॻाल्हाईंदासीं। सभ खां पहिरियों मुनाफ़िक़ लफ़्ज़ जी माना छा आहे? मुनाफ़िक़ लफ़्ज़ जेको आहे उहो निकितल आहे नफ़क़ मां। नफ़क़ मतिलबु डेथ चवंदा आहिनि। जीअं घोड़ो आहे हली हली करे किरी थो पए ऐं उते मरी थो वञे, उनखे चवंदा आहिनि उहो नफ़क़ मां निकितल आहे लफ़्ज़। उनखां पोइ नफ़क़ल बैय या मुनफ़क़ या तनफ़ीक़ उहो चवंदा आहिनि। जीअं मिसाल जे तौर ते का बि हिकिड़ो शइ आहे, को सेल्समैन आहे सेल थो करे, उनजी डिमांड वधी थी वञे मार्केट में, उनजी डिमांड जेका आहे हार्ड डिमांड थी वई, उनजी डिमांड वधी वई त उहो सेल्समैन छा थो करे, उनखे डबल ट्रिपल क़ीमत में सेल थो करे। हालांकि उनखे उन प्राइस में नाहे पई पर उन ॾिठो डिमांड वधी वई आहे त उन पंहिंजे फ़ाइदे खे हासिलु करण लाइ माण्हुनि खे उहा ट्रिपल प्राइस में वधी करे उहा शइ ॾिनी। त रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त ला तुनफ़िक़ू, त तव्हां जेको आहे प्राइसिस अननेसेसरी न वधायो। छो जो जॾहिं तव्हां प्राइस अननेसेसरी वधायो था त उन सां छा थींदो, उन में तव्हांखे जेको फ़ाइदो थींदो उन मां बरक़त जेका आहे अल्लाह जी ब्लेसिंग्स उहे ख़तमु थी वेंदियूं। त इन जे करे असांखे ख़ासि इहे हिदायत कई हुई त तव्हां जेको आहे अननेसेसरी कंहिं शइ जी प्राइस न वधायो। उनखां पोइ ॿियो आहे नाफ़िक़ा। नाफ़िक़ा जो मतिलबु इहो आहे, जीअं मिसाल तव्हां जेको आहे रेगिस्तान में डिज़र्ट में जेके लिज़र्ड हूंदियूं आहिनि, वॾियूं किड़ियूं हूंदियूं आहिनि या वरी माइस ऐं जेके कुए टाइप हिकिड़ो जानवर हूंदो आहे जेके गोफ़र चइबो आहे, उहे छा कंदा आहिनि डिज़र्ट में पंहिंजो जॾहिं घरु ठाहींदा आहिनि हिकिड़ो होल कंदा आहिनि अंदरि ऐं उनखां पोइ टनल हूंदो आहे ऐं हेॾा ॿियो होल हूंदो आहे। हिकिड़ो होल कंदा आहिनि ऐं टनल हूंदो आहे, पोइ ॿियो होल, माना उनजे घर में अंदरि हिकिड़ो टनल हूंदो आहे, ॿिन्हिनि साइडनि खां उनखे ओपनिंग्स हूंदियूं आहिनि। त उहे छाजे करे इन करे कंदा आहिनि, उन्हनि जो रीज़न छा आहे? जीअं हिकिड़ी साइड खां अगरि को स्नेक थो अचे या को ॿियो जानवर अचे थो उनखे खाइण लाइ त उहो ॿी साइड खां भॼी वञनि। जीअं असांजो कॉमन सेंस चवंदा आहियूं त कॉमनली चवंदा आहियूं त मुनाफ़िक़ के टू फेस पीपल, त हिन में बि ॿ होल हूंदा आहिनि। हिकिड़ी साइड खां अगरि को ख़तरो आहे त ॿी साइड खां भॼी वञे, ॿी साइड खां ख़तरो आहे त हिन साइड खां भॼी वञे, त इनखे चवंदा आहिनि नाफ़िक़ा। त इहा आहे मुनाफ़िक़ लफ़्ज़ जी माना। त मुनाफ़िक़ जेके आहिनि उहे घणनि टाइप्स घणनि जा हूंदा आहिनि। जीअं हिकिड़ो हूंदा आहिनि निफ़ाक़ फ़िल अक़ीदा, निफ़ाक़ फ़िल अक़ीदा आहे। ॿियो आहे निफ़ाक़ फ़िल अमल। निफ़ाक़ फ़िल अक़ीदा जंहिंखे ईमान में निफ़ाक़ हुजे, मतिलबु अंदरां दिलि में उनखे ख़बर आहे माण्हू खे त मां मुस्लमान न आहियां पर वात सां चए थो मां मुस्लमान आहियां। जीअं मुनाफ़िक़ून उन वक़्तु रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾे ईंदा, चवंदा असां मुस्लमान आहियूं ऐं जेको आहे कलमो पढ़ंदा असां मुस्लमान आहियूं, वरी जॾहिं राति जो शाम जो पंहिंजे माण्हुनि ॾे वेंदा त उहे काफ़र थी वेंदा। उन्हनि खे ख़बर हूंदी त असां जेको आहे अंदरि में काफ़र आहियूं पर मुंहं ते कलमो पढ़ंदा। छाजे करे? जो जासूसी कंदा ऐं पंहिंजे माण्हुनि खे ॾेखारींदा त असां मुस्लमाननि सां गॾु रहियासीं, असांखे ख़बर पई त उहे कीअं आहिनि ऐं उहो जेको दीन आहे सही न आहे ऐं असांजो दीन वधीक सही आहे। उन्हनि जो मेन पर्पज़ सिर्फ़ु इहो हूंदो। त उनखे चवंदा आहिनि निफ़ाक़ फ़िल अक़ीदा, ईमान जो निफ़ाक़। उहो ॾाढो क्लियर आहे, उन में का बि अहिड़ी सम्झण जी अहिड़ी का ख़ासि ॻाल्हि न आहे। उन्हनि माण्हुनि खे पाण खे ख़बर हूंदी आहे असां मुनाफ़िक़ आहियूं
ऐं उन्हनि खे अल्लाह सुब्हानहू व तआला काफ़र जी कैटेगरी में ऐं डिसबिलीवर जी कैटेगरी में रखियो आहे। ॿियो आहे हिकिड़ो निफ़ाक़ फ़िल अमल, इहो तमामु डेंजरस शइ आहे। इहा अहिड़ी बीमारी आहे जीअं कंहिं मरीज़ खे बीमारी आहे पर उनखे ख़बर बि न आहे त इहा बीमारी आहे। त जॾहिं कंहिं माण्हू खे ख़बर न आहे मूं वटि इहा बीमारी आहे त उहो इलाज लाइ कोन वेंदो, न ई उहो इलाज लाइ वेंदो, न ई उनखे सही करण जी कोशिशि कंदो जेसि ताईं की उहो स्टेज 1 खां स्टेज 2 में वञे, स्टेज 2 खां जॾहिं उनजा अलामात ज़ाहिर थियनि। उनखे चवंदा आहिनि निफ़ाक़ फ़िल अमल, जेको एक्शन्स में मुनाफ़िक़त हुजे, जीअं कूड़ ॻाल्हाइणु आहे, कंहिंजो ट्रस्ट जेको आहे उहो टोड़णु आहे, त इनखे चवंदा आहिनि निफ़ाक़ फ़िल अमल। त इहा जेका शइ आहे इहा तमामु डेंजरस आहे। इहा तव्हांखे पाण में ॻोल्हणु घुरिजे ऐं मूंखे पाण में ॻोल्हणु घुरिजे। जीअं अल्लाह ताला सूरह बक़रा में फ़रमायो आहे फ़ी क़ुलूबिहिम मरदुन, जेको हार्ट जी डिज़ीज़, क़ल्ब जी जेका दिलि आहे उन जी डिज़ीज़ आहे, उहो मर्ज़ जेको आहे उहो क़ल्ब जो आहे। मुनाफ़िक़नि लाइ फ़रमायो अथई फ़ी क़ुलूबिहिम मरदुन, उन जीअं हाणे मुशरिकनि लाइ या काफ़िरनि लाइ अल्लाह ताला चयो उन्हनि जो दिलि हार्ड आहे, उन्हनि जो दिलि तमामु सख़्तु थी वियो आहे, पथर थी वियो आहे, उन्हनि जे दिलि ते मुहर लॻल आहे। पर जॾहिं मुनाफ़िक़नि जी ॻाल्हि थी अचे, अल्लाह सुब्हानहू व तआला फ़रमाए थो त फ़ी क़ुलूबिहिम मरदुन, उन्हनि जे दिलि में बीमारी आहे, हिकिड़ी डिज़ीज़ आहे। हाणे जॾहिं कंहिं माण्हू खे बीमारी आहे त ज़ाहिरी ॻाल्हि आहे अगरि उहो उनजो इलाजु नथो कराए त छा थींदो, स्टेज 1 मां स्टेज 2 में वेंदो, स्टेज 2 मां स्टेज 3 में वेंदो, स्टेज 3 मां 4 में वेंदो। जीअं मिसाल थो ॾियां त मूंखे इहो तमामु आसानी सां तव्हांखे एक्सप्लेन करे सघां थो त को हिकिड़ो मरीज़ आहे, उनजी शुगर हाई आहे या उनखे ख़बर न हुई, डॉक्टर ॾे वियो कंहिं ॿिए कम सां, उनजी शुगर हाई लेवल आई, डॉक्टर चएसि त तुंहिंजी शुगर आहे, तोखे शुगर थी वई आहे, पर हाणे तुंहिंजी पहिरीं स्टेज ते आहे, माइल्ड आहे, तूं जेको आहे लाइफ स्टाइल पंहिंजो चेंज कर, खंडु खाइणु मिठो खाइणु छॾे ॾे, एक्सरसाइज कर, लाइफ स्टाइल चेंज कर, त तूं जेको आहे तुंहिंजी शुगर मेंटेन रहंदी ऐं जेको आहे चेकअप पंहिंजो कराईंदो रहो। उहो माण्हू केयर नथो करे, वापसि घर वञे थो, मिठो बि खाए थो, एक्सरसाइज बि नथो करे, कुझु अरसे खां पोइ उनखे अलामात ज़ाहिर थी थियनि, वरी डॉक्टर ॾे वञे थो, डॉक्टर शुगर चेक थो करेसि, अञा उनजी शुगर वधीक आई आहे, त डॉक्टर चएसि थो हाणे जेको आहे लाइफ स्टाइल सां तुंहिंजी शुगर कंट्रोल न थींदी, हाणे तोखे टेबलेट्स बि खाइणी पवंदियूं, हाणे स्टेज 2 में अची वई। त उहो उन ते बि केयर नथो करे, गोरियूं कॾहिं खाए थो, कॾहिं नथो खाए, एक्सरसाइज करे थो, नथो करे, मिठो पंहिंजो पूरो खाए थो, त उन में छा थींदो, अञा डॉक्टर ॾे वधीक वियो, उन में वधीक अलामत थियूं, डॉक्टर ॾे वियो ऐं डॉक्टर चएसि त हाणे तोखे इंसुलिन हणी पवंदी, तुंहिंजी जेको आहे गोरियुनि ते बि कंट्रोल नथी थिए, त हाणे स्टेज 3 में अची वियसि। अञा बि परहेज़ न कंदो त स्टेज 4 में उनजे गुर्दनि ते असरु थी सघे थो, उनजे दिलि ते असरु थी सघे थो, उनजे दिमाग़ ते असरु थी सघे थो। हाणे उन नुक़सानु कंहिंखे ॾिनो, उन नुक़सानु पंहिंजो पाण खे ॾिनो। त ईअं ई जेको मुनाफ़िक़त आहे उन में माण्हू जो जेको डिज़ीज़ आहे, मर्ज़ आहे, उहो दिलि में हूंदो आहे ऐं उहो नुक़सानु माण्हू पंहिंजो पाण खे ॾींदो आहे। असांखे ईअं न आहे त तव्हां जेको आहे ॿियो कंहिंखे चओ त तूं मुनाफ़िक़ आहे, न, तव्हांखे पाण में मुनाफ़िक़त जूं निशानियूं ॻोल्हणियूं आहिनि, मूंखे पाण में ॻोल्हणियूं आहिनि ऐं उन्हनि खे करेक्ट करिणो आहे। अगरि करेक्ट न कंदासीं त स्टेज 1 मां स्टेज 2 में वेंदासीं, स्टेज 2 मां स्टेज 3 में वेंदासीं, त अल्लाह ताला फ़रमाए थो इहो हिकिड़ो दिलि जो मर्ज़ आहे, त मर्ज़ जेको आहे उहो ईअं ई वधंदो आहे। अगरि असां उनखे करेक्ट न कयो त असां पंहिंजो पाण खे, तव्हां पंहिंजो पाण खे नुक़सानु ॾींदव, तव्हां ॿियो कंहिंखे नुक़सानु न ॾींदव। हाणे अल्लाह सुब्हानहू व तआला मुनाफ़िक़नि खे कीअं कयो आहे, जीअं मिसाल जे तौर ते अल्लाह ताला फ़रमाए थो या अय्युहल्लज़ीन आमनू, ए उहे माण्हू जेके मोमिन आहियो, ऐं उहे माण्हू जेके मुशरिक आहियो, ऐं उहे माण्हू जेके काफ़िर आहियो, त अल्लाह ताला मुनाफ़िक़नि खे ईअं न चयो आहे त या अय्युहल्लज़ीन नाफ़क़ू। अगरि अल्लाह ताला डायरेक्ट एड्रेस जेको कॉल कयो आहे, जेको मुनाफ़िक़नि खे ॿुधायूं शयूं, अल्लाह ताला पाण मुनाफ़िक़नि खे डायरेक्ट मुनाफ़िक़ न चयो आहे। उन्हनि खे अल्लाह सुब्हानहू तआला जीअं सभ खां वधीक निशानी कहिड़ी आहे मुनाफ़िक़त जी, उहा इहा त माण्हू चवंदो कुझु आहे ऐं उन ते अमल न कंदो आहे। इहा ई सभ खां वधीक मेजर निशानी इहा आहे। त अल्लाह सुब्हानहू तआला फ़रमायो या अय्युहल्लज़ीन आमनू लिमा तक़ूलून मा ला तफ़अलून, तव्हां उहो चओ छो था जेको कयो नथा। त इहो अल्लाह सुब्हानहू तआला चयो आहे या अय्युहल्लज़ीन आमनू, उन्हनि खे मोमिननि जी कैटेगरी में अल्लाह सुब्हानहू तआला एड्रेस कयो आहे ऐं उन्हनि खे ईअं न चयो अथई त या अय्युहल्लज़ीन नाफ़क़ू। तव्हांखे क़ुर में किथे बि न मिलंदो या अय्युहल्लज़ीन नाफ़क़ू। अल्लाह सुब्हानहू तआला मुनाफ़िक़नि खे मुनाफ़िक़ करे कॉल न कयो आहे। उनजो रीज़न छा आहे? उन रीज़न इहो आहे त मुनाफ़िक़नि जी पनिशमेंट छा आहे, उन्हनि जी सज़ा कहिड़ी आहे, चाहे उहो निफ़ाक़ फ़िल अमल हुजे, चाहे उहो निफ़ाक़ फ़िल अक़ीदा हुजे, त उन्हनि जी जेका पनिशमेंट आहे अल्लाह ताला सज़ा कहिड़ी रखी आहे। उन्हनि जी सज़ा आहे इन्नल मुनाफ़िक़ीन फ़ी दरकिल अस्फ़ली मिनन नार, बेशक मुनाफ़िक़ीन जेके आहिनि उहे दोज़ख जे बिल्कुलु
तरे में हूंदा, जेको उनजो बॉटम हूंदो, जेको लोएस्ट हिसो हूंदो दोज़ख जो, चवंदा आहिनि दोज़ख खे पाण खां उन हिसे में दोज़ख खे पाण खे उन हिसे खां भउ थींदो आहे। त उहो एतिरी डेंजरस शइ आहे। अगरि मिसाल जे तौर ते तव्हां कंहिंखे चओ था मुनाफ़िक़, इन जो मक़सदु इहो आहे तव्हां डायरेक्टली गारंटी सां चओ था त तूं जहन्नम जे तरे में वेंदे। तव्हां अगरि कंहिंखे मुनाफ़िक़ चओ था, इहा हिकिड़ी वॾी शइ आहे त तव्हां या कंहिंखे चओ था तूं मुनाफ़िक़ आहे या हू मुनाफ़िक़ आहे, कहिड़ी बि ॻाल्हि जे करे इन जो मक़सदु इहो आहे तव्हां उनखे चओ था त तूं डायरेक्ट जेको आहे जहन्नम जे तरे में वेंदे। इहा हिकिड़ी अहिड़ी इलाही वॾी ॻाल्हि आहे त इहा अलाह जी सुन्नत आहे, सुन्नतुल्लाह आहे त अलाह सुब्हानो ताला मुनाफ़िक़ खे मुनाफ़िक़ न सॾियो। त इन मां छा थो थिए त अलाह ताला इहो डोर असां लाइ ओपन न कयो आहे त असां कंहिंखे मुनाफ़िक़ चऊं। तव्हांखे पंहिंजो पाण में निशानी ॾिसणियूं आहिनि, मूंखे पंहिंजो पाण में निशानी ॾिसणियूं आहिनि। उनखां पोइ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन उन्हनि सां कीअं डील कयो मुनाफ़िक़नि सां। सभ खां वॾो जेको मुनाफ़िक़ हुयो मदीने में, तव्हांखे ख़बर हूंदी त उनजो नालो हुयो अब्दुल्ला बिन उबई। उहो उन दौर जो त सभिनि खे ख़बर हूंदी, पर उनखे कोई चवंदो न हुयो त तूं मुनाफ़िक़ आहे। हालांकि उनजे बारे में आयात नाज़िल थियूं, उन्हनि मुस्लमाननि खे इलाही नुक़सानु पहुचायो, रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजी फैमिली खे नुक़सानु पहुचायो ऐं तमामु घणो इस्लाम खे नुक़सानु पहुचायूं, पर उन्हनि खे कॾहिं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईअं न चयो त तूं मुनाफ़िक़ आहे। हाणे जंग थी, जंग अहद थी, जेका ॿी जंग हुई जंग बदर खां पोइ, उन में तक़रीबन जेका मुस्लमाननि जी आर्मी हुई उहा 1000 ॼणा हुया। त उन वक़्तु जॾहिं जंग अहद में विया त रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सभिनि खे पोज़ीशन बैटल ग्राउंड, जेको जंग जो ग्राउंड हुयो, उन में सभिनि खे पोज़ीशन ते बीहारियो। कंहिंखे फ्रंट में बीहारियईं, कंहिंखे मिड में, कंहिंखे बैक में, कंहिंखे साइड में, सभिनि खे पंहिंजी पोज़ीशन जेका आहे उहा ॾिनई, उन्हनि खे उते बीहारियईं, कंहिंखे मथे माउंटेन ते, सभिनि खे पोज़ीशन ॾेई बीहारियईं। हाणे अब्दुल्ला बिन उबई चयो त तव्हां बि मके मां आया हो ऐं जेके असां सां विढ़ण था अचनि उहे बि मके मां ईंदा, त थी सघे थो तव्हां उन्हनि सां मिली करे असांखे तव्हां मारे छॾियो। त उन छा कयो, उन बैटल ग्राउंड मां जॾहिं पोज़ीशन जॾहिं ठही वई सॼी, उनखां पोइ उहो बैटल ग्राउंड छॾे करे वापसि हलियो वियो ऐं पाण सां गॾु 300 ॼणा, उहे 300 ॼणा बि वठी वियो। त इहो हिकिड़ो वॾो नुक़सानु हुयो उन वक़्तु उन सिचुएशन में। त जॾहिं बि आर्मी वारा बैटल ग्राउंड छॾींदा आहिनि त उनखे छा थींदो आहे, उनखे कोर्ट मार्शल कयो वेंदो आहे। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वापसि आया मदीने में जॾहिं जंग ख़तमु थी, त उन्हनि अब्दुल्ला बिन उबई खे कुझु बि न चयो ऐं न ई उन्हनि खे ईअं चयो त तव्हां मुनाफ़िक़त कई आहे, या उन्हनि खे अहिड़े क़िस्म जी का बि ॻाल्हि उन्हनि न चई। त इहो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मुनाफ़िक़ खे मुनाफ़िक़ न चयो, हालांकि एॾो वॾो मुनाफ़िक़ हुयो, जॾहिं उहो मरी वियो त उन्हनि जी जनाज़े निमाज़ पढ़ायूं ऐं उन्हनि पंहिंजी शर्ट जो पीस फाड़े उनजी क़बर में विधऊं, मतिलबु अल्लाह ताला उन्हनि खे माफ़ु करे। त इहो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईअं मुनाफ़िक़नि सां डील कयो। त उनखां पोइ जेके असहाबा हुया, उन्हनि जेको आहे कहिड़े नमूने इन टॉपिक खे ॾिठो, कहिड़े नमूने इन सब्जेक्ट खे ॾिठो। उनखां पोइ हिकिड़ी फेमस हदीस आहे जंहिंमें रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे ॿुधायूं त ख़सलतूं छा आहिनि मुनाफ़िक़नि जूं, जेके तव्हांखे पाण में ॾिसणियूं आहिनि ऐं मूंखे पाण खे ॾिसणियूं आहिनि। हिकिड़ी हदीस आहे हंज़ला रज़ियल्लाहु अन्हु जी। हंज़ला रज़ियल्लाहु अन्हु बेस्ट असहाबी हुया, जंहिंजो ॿियो जेको लक़ब हुयो उहो उनखे चवंदा आहिनि गसीलुल मलाइक। जॾहिं उहे जंग में वञनि पिया त उन्हनि जे तकड़ में घर मां उथी विया त उन्हनि खे टाइम न मिलियो गुसुल करण जो। पोइ जॾहिं जंग में विया त उते उहे शहीद थी विया त उन्हनि जी बॉडी खे फ़रिश्तनि जेको आहे उन्हनि गुसुल ॾिनो, त इन करे उनखे चवंदा आहिनि गसीलुल मलाइक। उन्हनि जो नालो हुयो हंज़ला रज़ियल्लाहु अन्हु। त उनजी शहादत खां पहिरियां उहे विया अबू बकर रज़ियल्लाहु अन्हु ॾे। अबू बकर रज़ियल्लाहु अन्हु चवनि त कैफ़ अंत या हंज़ला, हंज़ला तूं कीअं आहे, हाउ आर यू। हंज़ला रज़ियल्लाहु अन्हु फरमायो कुल्तु नाफ़क़ हंज़ला। हज़रत अबू बकर खे चयूं त चओ त हंज़ला मुनाफ़िक़ आहे। सुभान अल्लाह, अबू बकर फरमायो सुभान अल्लाह मां तक़ूल, सुभान अल्लाह तूं ईअं छो थो चएं, कहिड़ी अहिड़ी ॻाल्हि आहे तूं ईअं छो थो चएं, तूं ईअं न चओ। त हंज़ला फरमायो त कुल्तु नक़ून इंद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यज़कुरना बिल जन्ना वन नार काना रायल ऐन फ़इज़ा ख़रजना मिन इंद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अफ़सनल अज़वाज वल औलाद व दय्यात नसीना कसीरा। चयो त जॾहिं मां रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी कंपनी में हूंदो आहे त ईअं महसूसु थींदो आहे त जन्नत ऐं दोज़ख मुंहिंजी अखियुनि जी अॻियां आहे। जॾहिं उन्हनि जी कंपनी में असां हूंदा आहियूं त ईअं महसूसु थींदो आहे त जन्नत ऐं दोज़ख
अखियुनि जे अॻियां आहे, पर जॾहिं उन्हनि जी कंपनी मां उथी पंहिंजे घर वेंदा आहियूं त पंहिंजी ज़ालुनि में पंहिंजी औलाद में फ़ुज़ूल कमनि में एतिरा मसरूफ़ थी वेंदा आहियूं त उहा शइ असांखे विसरी वेंदी आहे। त इहा शइ लॻी हुननि खे त असां हिकिड़ी जॻह ते ईमान असांजो तव्हांजी कंपनी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी कंपनी में ईमान असांजो एतिरो पको हूंदो आहे जो असां रुॻो आख़िरत जी शयूं ॾिसंदा आहियूं, पर जॾहिं उतां उथी वेंदा आहियूं त असां जॾहिं घर वेंदा आहियूं त बिज़ी थी वेंदा आहियूं त उन्हनि खे इहा शइ लॻी त इहा हिकिड़ी मुनाफ़िक़त आहे। त अबू बकर फरमाइनि फलाह इन्ना लनल्क़ी मसल हाज़ा, उन्हनि चवनि अलाह जो कसम आहे त मूंखे बि इहा ई प्रॉब्लम आहे। त उन ॿई जेके जॾहिं बि का प्रॉब्लम थींदो आहे त माण्हू काॾे वेंदो आहे, जीअं कंहिंखे तव्हांखे का बीमारी थी को मर्ज़ थियो तव्हां काॾे वेंदव, तव्हां उन ॾे वेंदव जेको तव्हांखे हीलिंग ॾिए, जेको तव्हांखे हील करे ॾिए। त रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शिफ़ा ॾियण वारा बि हुया ऐं शफ़ा ॾियण वारा बि आहिनि। त उहे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम विया हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु अन्हु ऐं हंज़ला रज़ियल्लाहु अन्हु, उते विया त हंज़ला फरमायो फ़क़ुल्तु नाफ़िक़ हंज़ला या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, त चयो त या रसूलल्लाह हंज़ला मुनाफ़िक़ आहे। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो वमा ज़ाक, हाणे इहो छा आहे, ईअं तूं छो थो चए, छा मसइलो आहे? पोइ हंज़ला फरमायो त या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नकून इंदक तज़किरना बिल नार वल जन्ना कअन रायल ऐन कअन रायल ऐन फ़इदा ख़रजना मिन इंदिक अफ़सनल अज़वाज वल औलाद व दय्यात नसीना कसीरा। चयो त जॾहिं असां तव्हांजी कंपनी में हूंदा आहियूं त असां जन्नत ऐं दोज़ख पंहिंजी अखियुनि जे अॻियां ॾिसंदा आहियूं। जॾहिं तव्हांजी कंपनी मां उथी करे पंहिंजे घर वेंदा आहियूं, पंहिंजी ज़ालुनि में औलाद में ऐं फ़ुज़ूल शॉपिंग में हेॾा हुन फ़ुज़ूल कमनि में मसरूफ़ थी वेंदा आहियूं, एतिरा मसरूफ़ थींदा आहियूं जो असांखे इहा शइ विसरी वेंदी आहे। त इहा जेका हुननि कंपेयर कई पंहिंजी दुनियावी लाइफ, घर जी लाइफ, फैमिली लाइफ, दुनिया जी लाइफ कंपेयर कयूं कंहिंसां, रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजी कंपनी सां। त उन खां पोइ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि खे फरमायो वलज़ी नफ़्सी बियदिही, कसम आहे उन जो जंहिंजे हथ में मुंहिंजी जान आहे, लो तदूमून अला मा तकूनून इन्नी वफ़द ज़िक्र लसफ़हतकुम बिल मलाइका अला फ़र्शकुम वफ़ी तरक़कुम। उन्हनि चयुनि त जंहिंजे हथ में कसम आहे मूंखे उन जो जंहिंजे हथ में मुंहिंजी जान आहे, अगरि तव्हां उन ई स्टेट में रहो जेका तव्हां मुंहिंजी कंपनी में आहियो, तव्हां हर वक़्तु जन्नत ऐं दोज़ख पंहिंजी अखियुनि जे अॻियां ॾिसो, अहिड़ी स्टेट में रहो जॾहिं तव्हां बेड ते सुता पिया हुजो त फ़रिश्ता अचनि ऐं तव्हांखे सलाम कनि ऐं तव्हांखे अची मथां तव्हां अलाह जी ब्लेसिंग्स खणी अचनि ऐं तव्हांखे अची तव्हां सां हथ मिलाइनि, ऐं जॾहिं तव्हां रस्ते ते वञो त तव्हां तॾहिं उन वक़्तु बि अचनि तव्हांखे सलाम कनि ऐं तव्हांखे जेको आहे अची तव्हां सां हथ मिलाइनि, ॿी शब्द में जी चवनि तव्हांखां अची ऑटोग्राफ वठनि, तव्हांजो एतिरो लेवल वधी वञे अगरि तव्हां 24 कलाक इन ई स्टेट में हुजो। त उन खां पोइ चयूं फ़क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, वरी चयूं लेकिन या हंज़ला, लेकिन या हंज़ला साअ वसाअ साअ वसाअ साअ वसाअ थलासा मरा, 3 दफ़ा उन्हनि चयो टाइम एंड टाइम, टाइम एंड टाइम, टाइम एंड टाइम। तव्हां जेको आहे इट कम्स एंड गोज़, मतिलबु तव्हां वेंदव तरावी पढ़ंदव, रमज़ान ईंदो तहजद पढ़ंदव, तव्हांजी अखियुनि मां ॻोढ़ा निकिरंदा, तव्हांजो ईमान जेको आहे हाई लेवल जो थी वेंदो। वरी जॾहिं रमज़ान ख़तमु थियो तव्हां ज़िंदगी में मसरूफ़ थी वेंदो, तव्हांजो ईमान जेको आहे उहो लेवल घटिजी वेंदी। वरी तव्हां जॾहिं हज ते वेंदव तव्हांजो ईमान हाई लेवल जो थी वेंदो, थी सघे तव्हांजी अखियुनि मां ॻोढ़ा निकिरनि, तव्हां क़ुर पढ़ो, तव्हां अलाह खां माफ़ी वठो, वरी उहो टाइम पीरियड ख़तमु थी वियो, वरी तव्हां दुनिया में पंहिंजी जॉब्स में, पंहिंजी मीटिंग्स में, औलाद में, घर में मसरूफ़ थी वेंदो, वरी तव्हांजो ईमान जो लेवल घटि थी वेंदो। त उन्हनि जेको आहे पंहिंजी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त इहा हिकिड़ी नॉर्मल शइ आहे, इन में का बि हिकिड़ी अहिड़ी शइ न आहे जो तव्हां पंहिंजो पाण खे एतिरो सख़्तु कयो, एतिरो इन शइ खे हार्ड वठो। इहा हिकिड़ी नॉर्मल शइ आहे। जॾहिं तव्हां क़ुर पढ़ो था, निमाज़ पढ़ो था ऐं जॾहिं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी कंपनी में उहे हुया उन वक़्तु उन्हनि जो ईमान डेफिनेटली हाई हूंदो ऐं हिकु नॉर्मल शइ आहे। तव्हांखे पंहिंजी फैमिली, पंहिंजी जॉब, पंहिंजी औलाद उन्हनि खे बि ॾिसणो आहे। ईअं नाहे त तव्हां हर वक़्तु उन स्टेट में रहो। त असां वटि तव्हांखे इहो शरफ़ त हासिलु आहे कोन जो तव्हां या मां रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी कंपनी में हुजूं, पर असांखे इहो शरफ़ हासिलु आहे त रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे मुंहं मां जेको अल्फाज़ निकितो उहो असां वटि आहे। क़ुर आहे असां वटि हदीस आहे। त जंहिं बि कंपनी में क़ुर ऐं हदीस जूं ॻाल्हियूं थी थियनि उते तव्हां जॾहिं वेंदा हूंदो तव्हांखे महसूसु थींदो हूंदो तव्हांजी ईमान जी लेवल हाई हूंदी। वरी जॾहिं उतां निकिरी वञूं था त तव्हां जेको आहे पंहिंजी ज़िंदगी मसरूफ़ था थी वञो, तव्हांखे महसूसु थींदो हूंदो तव्हांजी ईमान जी लेवल उहा नाहे जेतिरी की उन कंपनी में तव्हां वेठा हुयो।
त असांखे बि तव्हांखे बि घुरिजे त असांखे जेतिरो थी सघे असांखे महसूसु थिए त असांजी ईमान जी लेवल घटि थी थिए त असांखे उन्हनि कंपनीज़ में उहे शयूं ॿुधणु घुरिजनि जंहिंमें अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जूं ॻाल्हियूं थियनि त जीअं असां पंहिंजे ईमान खे वापसि आणे सघूं। अगरि ईअं न कयो त असांजो ईमान जेको आहे उहो आस्ते आस्ते लेवल उनजी घटिजंदी वेंदी। त ईअं असहाब सगोरन पंहिंजो पाण में रदियल्लाहु अन्हुम पंहिंजो पाण में मुनाफ़िक़त जूं निशानियूं ॾिसंदा, कॾहिं ॿियो कंहिंखे न चयूं त तूं मुनाफ़िक़ आहे। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿियो कंहिंखे न चयो त तूं मुनाफ़िक़ आहे, तॾहिं इहा शइ ईअं आहे त तव्हांखे पंहिंजो पाण में इहे निशानियूं ॾिसणियूं आहिनि ऐं मूंखे पंहिंजे पाण में इहे निशानियूं ॾिसणियूं आहिनि। त इहे ख़सलतियूं आहिनि कहिड़ियूं, जीअं 2 हदीस आहिनि, हिकिड़ी में 3 साइंस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधायूं आहिनि ऐं ॿी में 4 आहिनि। त उहे 3 साॻियूं आहिनि। त हे हिकिड़ी में जेके में ख़सलतूं 4 ॿुधायूं आहिनि त उहा मां तव्हांखे ॿुधायां थो। हूअं उलमा जेके आहिनि उन्हनि उलमा जेके आहिनि स्कॉलर्स उन्हनि तक़रीबन 28 ख़सलतूं साइंस ॿुधायूं आहिनि मुनाफ़िक़त जूं, पर हदीस में अचे थो त 4 आहिनि। रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरबाउन मन कुन्न फीही कान मुनाफ़िक़न ख़ालिसन, जंहिंमें इहे 4 ख़सलतूं आहिनि उहे जेके आहिनि ख़ालिस मुनाफ़िक़ आहिनि, 100% प्योरली मुनाफ़िक़ आहिनि। कहिड़ियूं 4 ख़सलतूं आहिनि? वमन कानत फीही ख़सलतुन मिनहुन कानत फीही ख़सलतुन मिनल निफ़ाक़िल हत्ता यदऊहा। अगरि कंहिंमें हिकिड़ी उहा ख़सलत आहे त मतिलबु 25% मुनाफ़िक़ आहे, अगरि हुन में 2 आहिनि त उहो 50% मुनाफ़िक़ आहे। जेसि ताईं की उहा पंहिंजी हैबिट उहा ख़सलत उहा ख़तमु नथो करे तेसि ताईं उहो जेको आहे उन लेवल जो मुनाफ़िक़ आहे। त उहे कहिड़ी शयूं आहिनि? इज़ा तुमिन ख़ान, उन वटि जॾहिं बि अमानत रखी वञे त उन में ख़यानत करे। जॾहिं बि तव्हां उन वटि अमानत रखो त उन में ख़यानत करे, कहिड़ो बि बहानो करे चए त उन में ख़यानत करे। वइज़ा हदस कज़िब, जॾहिं बि ॻाल्हाए त कूड़ ॻाल्हाए। के बीठो हिकिड़ी जॻह ते आहे, माण्हू खे चए त मां ॿी जॻह ते बीठो आहियां, बास खे चए त मां जेको अॼु ईंदुसि ख़बर हूंदसि त मां अॼु न वेंदुसि, या थी सघे थो कंहिं माण्हू खे चए त मां 5 मिंटनि में तो वटि पहुची वेंदुसि, ख़बर हूंदसि त मां 5 मिंट में नथो पहुची सघां। हर ॻाल्हि ते उहो कूड़ ॻाल्हाईंदो, छाजे करे? जो माण्हुनि खे ख़ुशि कंदो। उनखे इहा शइ विसरी वेंदी त जॾहिं मां माण्हुनि खे ख़ुशि कंदुसि त अल्लाह सुब्हानो ताला मूंसां नाराज़ थींदो। त इहा जेका आहे मुनाफ़िक़नि जी हिकिड़ी ख़सलत आहे, ॻाल्हि ॻाल्हि ते कूड़ ॻाल्हाइणु। त इन्हनि शयुनि मां तव्हांखे निकिरणु घुरिजे त तव्हां माण्हुनि खे ख़ुशि करण लाइ, कंहिं बॉस खे ख़ुशि करण लाइ, कंहिं फैमिली मेंबर खे ख़ुशि करण लाइ, कंहिं दोस्त खे ख़ुशि करण लाइ, या कंहिं पंहिंजे थोरे दुनियावी फ़ाइदे लाइ तव्हां कूड़ ॻाल्हायो। इहा हिकिड़ी मुनाफ़िक़त जी ख़सलत आहे। तव्हांखे पंहिंजो पाण में ॾिसणु घुरिजे, इहा मूंखे पंहिंजो पाण में ॾिसणु घुरिजे। अगरि आहे त असांखे इहा ख़सलत पंहिंजो पाण मां कढणु घुरिजे। वइज़ा आहद ग़दर, जॾहिं बि वाइदो करे त उहो वाइदो टोड़े छॾे, वाइदे ते बरक़रार न रहे। जीअं जॉब हूंदी आहे, कंहिंखे तव्हांखे जॉब मिलंदी आहे या तव्हांखे माण्हू खे को कमु था ॿुधायो घर जो, त उन में छा थींदो आहे? उहो हिकिड़ो कॉन्ट्रैक्ट आहे, उहो हिकिड़ो प्रॉमिस आहे त तूं हे कमु कंदे पोइ मां तोखे एतिरा पैसा ॾींदुमि। या तव्हां जॉब था कयो, उहो बि हिकिड़ो कॉन्ट्रैक्ट आहे, एग्रीमेंट आहे, तव्हां साइन था कयो, प्रॉमिस था कयो त इहा हिकिड़ी जॉब आहे, इहा मूंखे करणी आहे। अगरि तव्हां नथा कयो त तव्हां वादा ख़िलाफ़ी था कयो। हिकिड़ी तव्हां कॉन्ट्रैक्ट साइन कयो आहे, तव्हांखे उनजो पैसा था मिलनि, या तव्हां कंहिंखे को कमु था ॿुधायो ऐं तव्हां उहो कमु करिणो आहे उन माण्हू खे, तव्हां पोइ पैसा ॾींदुसि, त तव्हां बि एग्रीमेंट कयो उनखे पैसा ॾियणा आहिनि। ऐं जंहिं माण्हू कमु थो करे उहो बि उनखे उनजो कमु करण खां पोइ उनखे पैसा मिलंदा। इहो हिकिड़ो एग्रीमेंट आहे, इहो हिकिड़ो वादो आहे। अगरि इन में का चीटिंग थी थिए, कुझु बि थिए थो, त इहो मतिलबु त तव्हां उन सां प्रॉमिस टोड़ियो था। जॾहिं बि को माण्हू प्रॉमिस करे त उहो प्रॉमिस टोड़े। इहा हिकिड़ी दफ़े जी ॻाल्हि आहे, घड़ी घड़ी ईअं करे, घड़ी घड़ी ईअं करे प्रॉमिस करे, जॉब जो को बि प्रॉमिस करे, वादो करे, उहो टोड़े छॾे। 3 इहे ख़सलतूं आहिनि। ऐं चौथी जेका ख़सलत आहे उहा तमामु डेंजरस आहे। वइज़ा ख़सम फजर, जॾहिं तव्हां सां उन सां बहस कयो त उनजो एंगर लेवल, उनजो कावड़ जो लेवल एतिरो वधी वञे जो तव्हां पाण परेशान थी वञो त इनखे थियो छा, मां का अहिड़ी ॻाल्हि त कोन कई, ऐं हिन जी कावड़ जी लेवल एतिरी वधी वञे ऐं तव्हां उन सां का सची ॻाल्हि कयो, तव्हां उन सां का हक़ जी ॻाल्हि कयो त उनजी कावड़ जी लेवल वधी वञे। जीअं मिसाल जे तौर ते तव्हां उनखे चओ था त इहो जेको तूं चईं थो, इहो तूं कूड़ थो ॻाल्हाए, इहा शइ ईअं न आहे, उहा बि पहिरीं ख़सलत आहे। या तव्हां उनखे चओ त इहा अमानत में ख़यानत आहे, या तव्हां उनखे चओ त तूं जेको वाइदो कयो आहे उनजी वाइदे ख़िलाफ़ी थो करे, त उनजो कावड़ जो लेवल जेको आहे ईअं चई ब्लास्ट थी वञे, उनजे ब्रेन में ब्लास्ट थी वञे, उनखे पाण खे बि ख़बर न हुजे त मां छा थो ॻाल्हायां। त इहे जेके ख़सलतूं आहिनि, इहे कहिड़ियूं ख़सलतूं आहिनि मुनाफ़िक़नि जूं? त जॾहिं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त इहे जंहिंमें बि ख़सलतूं आहिनि
उहो जेको आहे 4 ख़सलतूं जंहिंमें आहिनि उहो ख़ालिस प्योर मुनाफ़िक़ आहे, ऐं जंहिंमें उन मां हिकिड़ी आहे त उहो ओतिरे दर्जे जो मुनाफ़िक़ आहे। त इहे ख़सलतूं तव्हांखे पंहिंजो पाण में ॾिसणु घुरिजनि ऐं मूंखे पंहिंजो पाण में ॾिसणु घुरिजनि। असां सां ईअं न आहे त को कावड़ में हुजे ऐं उनखे असां चऊं त तूं मुनाफ़िक़ आहे, न। उनखे जॾहिं तव्हांखे हिकु कावड़ में का शइ चवंदो सम्झाइनि, तव्हां उनजा ख़ैरु ख़्वाह आहियो त जॾहिं उहो थधो थिए ॿुधण जी लेवल में अचे पोइ उनखे सम्झायो। ईअं न आहे त को कावड़ में आहे तव्हां उनखे वञी सम्झायो, माना तव्हां उन सां दुश्मनी था कयो। तव्हां ॾिसो उहो माण्हू जॾहिं थधो थिए नॉर्मल थिए पोइ वञी सम्झायो। को कूड़ थो ॻाल्हाए त उनखे आराम सां सम्झायो, उनखे उन सां बहस कयो, उन वक़्तु सम्झायो जॾहिं उहो सम्झण जी पोज़ीशन में हुजे। जीअं चवंदा आहिनि ॿारनि खे, जेके टीनेजर ॿार आहिनि उन्हनि खे अगरि तव्हां उन वक़्तु जॾहिं उहे तव्हां सां बहस था कनि उन वक़्तु सम्झाईंदव त तव्हां उन्हनि सां दुश्मनी था कयो। उन्हनि खे तॾहिं सम्झायो जॾहिं उहे उन पोज़ीशन में हुजनि, उहा सम्झ वठण जी पोज़ीशन में हुजनि। ईअं न हुजनि त तव्हां जेको सम्झायो उन्हनि खे इहो उन्हनि जो अपोज़िट रिएक्शन ॾेखारनि। तॾहिं चवंदा आहिनि त ॿार खे जॾहिं बि सम्झायो उन वक़्तु सम्झायो जॾहिं ॿारु ॿुधण जी पोज़ीशन में हुजे। त अल्लाह ताला इन्हनि शयुनि खां असांखे बचाए, त अल्लाह ताला असांखे इन्हनि ख़सलतुनि खां बचाए ऐं असांखे इहा ख़सलत हुजे त असांखे एतिरी तौफ़ीक़ ॾिए त असां इहा इन ख़सलतुनि मां, असां इन्हनि आदतुनि मां निकिरी सघूं। अल्लाह ताला असां सभिनि खे इन्हनि बीमारी खां बचाए। इहा दिलि जी बीमारी आहे, अल्लाह ताला इन खां बीमारी खां बचाए। अगरि कंहिंमें आहे त उनजो अल्लाह ताला इलाज बि ॿुधायो आहे, रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे ॿुधायो आहे। त अल्लाह ताला इन खां निकिरण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।